বামফ্রন্ট সরকার বিশেষ করে মানিক সরকারনি রিজিমো ও যে সেলাইবে চবা খাইনের এগেইনস্ট পদ্রে পদ বরক জাপরি রমখা যেমন রমদি এনএলএফটিনে এগেইনস্ট ও ব্লু ফিল্ম খাইজাখা খরকসা বরক ন মানে বরক কাম খাইনা আফুর অনেক সিনেমা রক্তি সাব ত্রিপুরা সামনে অনেক সামুং রক্তি সাব অমতি বরক আসময় এনএলএফটিনি এগেইনস্ট ও ব্লু ফিল্ম আফুর তি সাব যে এনএলএফটি রক দফানি চবা খাইয়া সাতার হাসেও মতে সিনেমা রক খাইও অমতি খাই বিভিন্ন রাং থুমো অমতি রক খাই গোबां আফুর অপপ্রচার চালখা এনএলএফটিনি এগেইনস্ট एटीटीएफनि एगेन्स्ट गोबां बरक बुथारो बुनि नक सगो रां सेगैतलांगो अमति रखाय बरक खगो अमति गोबां फिल्म बखलायखा बेखाय अ बरक तिनि कायसा अंको अ बरक न तिनि गोबां बरक बाय इंको खायजागै बा खरकसा अंको बाय खायजागै ति प्रमोट खायजागै तिनि बसे दफावो नंको खायतंगो साबं खासा आमो किसा लुक्रक बुजि मायांनाय सराय सराय सागे तानाय आबो बरक जतन साइमाना बस ताबुक साबो आ बरक bo borok sitabuk sala kaham ungui tongo abo salta jokhonte NLFT by ATTF jokhonte cylinder khayane cylinder ni yagulo no okogro NLFT tai ATTF ni ojamar srai srai khalena ni sata eta kai abo norok jotono saimano a jorawo sabo NLFT ni against debo tipra hasin bor jotono saisino bono jotono saimano এবং বিনি নিজস্ব কাছে চ্যানেল বতঙ্গো ইউটিউব চ্যানেল বতঙ্গো বিনি তাবো এবং আফ্রো কেবল লাইনও বতঙ্গো এটা অ বরক আফ্রো যে ব্লু ফিল্ম খাইমানি যে গভর্নমেন্ট এসকট নাওই পিজি নাওই তং মানে সরকারি কোয়ার্টার নাই যে তং মানে আবো তো যতন খাইমানো এটা তাগো দফানি বাগে যেখানে এনএলএফটি ছিলাই রমি চবা খাই তংমা জায়গা তাঙ্গলে নংলে সরকারনি পৃষ্ঠপোষকতা বাই সরকার বাই নং চুকলি দিজাংমা বাইলে নং ব্লু ফিল্ম খাইকা नों एटीटीएफ ना विभिन्न बरन को चबाबो तो अनेक किसुं लायो हजार हजार बरफ फिलायो कबर नक बाइलायो अकलायो एक अरबो तो चबा नेबो तो उंनाय बिले ना इस्तिमुर तिनि सादिन तमांखा अनेक बरफ ठीक अनेक बरफ रेप पंखा अनेक किसु खाइजाका सरकार बाय को बेका किन्तु बन दफा बाय दफा ने बिसिं तो अमति उंलाया तिनि नागालैंड तो दफा बाय दफा बिसिं जा तिनि आल्फा आसामबो तो दफा बाय दफा बिसिं जा तिनि मिजोरामबो उंजा के तिनि चिनि त्रिपुरा हासेव चिनि बरफ न तांगै और केबे मुं आसाइखा आर ताबुखाय बरफ न ताइसे एनएलएफटी न साइतंखा दफानो फालनाय एटीटीएफ रक दफानो बुथारनाय दफानो कोन को साया खाल सामुं खायनाय हिनै बोले तामु खलायका दफानि बागै अमति बररक अबो सालसा सराय सराय लाइबुमाबो सैजांनाय साबो खलायका मुंतिनि खुजाफानो साल टिप्रा हासेने बरक जतन सिवो एवं अ मुं सालसा लुकुनि बुसकांगो फुनुकजाकनाय एवं खुजाकनाय अमो सर नों जे ताबुक जे सामानि आ बरखे की ताबुक कुनो पॉलिटिकल्स बाय करंजा खायगबा पॉलिटिकल बाटाई आसुगै एस्को डक्ति बेरायजाक दे आ बरक ताबुक पॉलिटिकल कायसा चंग मारिवो कप्लायंगै बताबुक नों जे सामानि एस्को तैनो बगुरि उइतंगो आं मुं सालिया किन्तु सालसा अमो टिप्रा हासेन लुकुरक जतन सिवो बनो सिनु सब ब्लू फिल्म खाइका एनएलएफटी एगेंस्ट सब फिल्म खाइका एटीटीएफ सिलाइ बेसबा खाने एगेंस्ट अब जन टिप्रा हासेन बरक सिनु किन्तु सालसा लुकुरक अबनि जवाब बन रिनाय